त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार। कैसे हो आप मन? सब बने बने। संगवारी हो, मैं आज की वीडियो में बात करत हूँ भाई गौ माता के बारे में। जी हाँ संगवारी हो, मैं वही गौ माता के बारे में बात करत हूँ जो भारत सरकार से लेकर के छत्तीसगढ़ के लोगन तक के ओकर सुरक्षा बर आवाज उठावत हे। मैं वही गौ माता के बारे में बात करत हूँ भाई, जेकर गोबर ल उठा के अगर घर ल लीप देबे त पूरा पवित्र हो जथे। और मैं वही गौ माता के बारे में बात करत हूँ जेन गौ माता ला राज्य माता घोषित कराए बर अपन खुद के उंगली ला काट लेथे। संगवारी हो, एक बार फिर छत्तीसगढ़ में गौ माता के तस्करी करने वाला मामला सामने में आए हे। संगवारी हो, एकर बारे में हमन पूरा डिटेल में जानकारी लेबो। आप सब झन वीडियो में बने रहो और साथ ही साथ भाई कमेंट में जरूर बताहू। संगवारी हो, आप मन के जानकारी के लिए मैं बताना चाहता हूँ भाई, गौ तस्करी करने वाला लोगन ह वाहन में ओला भर के ले जावत रहिस हवय, जो कि महाराष्ट्र नागपुर में और कसाई खाना में एला बेचे बर ले जात रहिस हे। आप मन ले एक चीज बताना चाहता हूँ भाई, जो कि गौ माता के तस्करी करने वाला हा, जो कि महाराष्ट्र नागपुर के निवासी उमेश दावड़ा, मध्य प्रदेश सतना के रहइया एक झन ह, और एक झन ह संगवारी हो, जो कि विकास तिवारी ह, अब गिरफ्तार तो हो ही चुके हे। मगर एक चीज बतात हूँ भाई, विकास तिवारी के पिता यानी कि विवेक तिवारी ह फरार हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, अब कोई भी जाति, कोई भी धर्म या कोई भी संप्रदाय के ह गौ माता के तस्करी करे बर कोनो जाति नहीं लगय, कोनो भी हो सकथे। त संगवारी हो, एक चीज अब मैं बताना चाहत हूँ भाई, जो मगर उमेश तिवारी के खिलाफ में भाई बेमेतरा राजनांदगांव महाराष्ट्र के भंडार में गौ तस्करी के प्रकरण दर्ज हवय पहली से ना। और साथ ही साथ विवेक तिवारी के अगर बात करी हमन संगवारी हो, विवेक तिवारी के खिलाफ में जांजगीर चांपा के पामगढ़ क्षेत्र में कृषक पशु अधिनियम के तहत मामला दर्ज हवय पहली ले, अउ एदे अभी अउ होइस हवय। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, मुखबिर के सूचना के मुताबिक म पुलिस ह जाके नाकाबंदी करिस हे और नाकाबंदी ला देख के लोगन मन गाड़ी ला छोड़ के भाग गे, जो कि तस्करी करत रहिन हे तेन मन। रावाभाट धनेली मार्ग म एहा नाकाबंदी करे गे रहिन हवय। साथ ही साथ एक चीज बताना चाहत हूँ भाई, नाकाबंदी करे के बाद म तस्कर ह मवेशी भरे ट्रक ला छोड़ के भाग गे। संगवारी हो, अब मैं बताना चाहत हूँ, भारत सरकार जो हवय, ओहा का करत हे अभी तक के? लगातार इमन पहली से ही तस्करी के मामला म इखर मन के ऊपर म केस चलते हवय और फिर एदे दोबारा उमन तस्करी करे के प्लानिंग करत रहिन हे गौ माता के। संगवारी हो, मैं आप सब झन से हाथ जोड़ के विनती बिनोहव, जेन आदमी ह गौ माता ला अपन महतारी मानथे, गौ माता ला अपन सम्मान मानथे, अपन इज्जत मानथे, ओह सही ढंग के सड़क म उतरव। काबर कि भाई, सिक्का उछाले भर बर अगर उतरत होहू, नाम ला फेमस करे भर बर, त शायद आप मन ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाही। काबर कि हम सब झन के आवाज़ उठाए के बाद माता के तस्करी होवत हे, गौ माता के तस्करी होवत हे, ये बहुत बड़े शर्म के बात हे। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस हे, एला कमेंट म बताहू, और साथ ही साथ भाई नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, फॉलो करहू, अउ कमेंट म जरूर बताहू भाई, जो गौ माता तस्करी करने वाला लोगन होथे, ओला तो भाई फांसी के सजा होना चाहिए, सरकार ला एक नया नियम लाना चाहिए। त कमेंट म बताहू सही म कि गलत म, एला फांसी के सजा होना चाहिए कि नहीं होना चाहिए। त भाई फिर ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।